देखे हंव लड़की दूर शहर मा, बड़ा खूबसूरत हे। अउ कैसे भाई रे, मोर शादी में नहीं आए तुमन? अरे सॉरी भाई रे, देख, एकरे चक्कर में तो नहीं गेन तोर शादी में। का हो गे एला? एकर जो सेटिंग हे ना, सेटिंग, हाँ। ओकर बिहाव हो गे भाई रे। बहुत दुख के बात भाई रे। अरे पूरा सुने कर, अब का बनी गिस तेला तो पूछ। का बनी गिस यार? का बताओं भाई रे, एक हफ्ता हो गे ओकर शादी होए। हाँ। लेकिन एक हफ्ता ले परेशान हे, नहीं रहा कहत हे। सुन ना, तोर नजर में कोई हे का? थोड़े एकर समस्या दूर कर भाई, एकर सेटिंग में बिहाव होए, अब वो जो लड़की हे ना, ते ओकर कर नहीं रहूं बोलत हे, अब कुछ बता ना, ओला ये चाहिए भी मतलब। कोई लड़की चाहिए एला? हाँ, वो लड़की के डौका छोड़वाना हे, बता ना, कोई कॉन्ट्रैक्ट लेथे का? आत पगला, ओकर कॉन्ट्रैक्ट त मैं लेथंव। सही। अरे, अरे, भाई, काम करही बे, हमर संगी करही देगा। त ओ मतलब ब्रेकअप करवाना, जोड़वाना, ओकर काम मैं करवाथंव जाने। एक नाम नंबर दे जल्दी, ये तोड़वा दिही बे, मोला भरोसा हे, मोर संगी हे, सारा जबर छाड़ दिही एकर। नंबर छोड़ भोसड़ी के, फोटो दिखा एला, फोटो। फोटो दिखा, नंबर दिखा। मोर फोटो दिखा। अरे मोर भाई हीरो चंद्रकांत सब तोड़वा दिही, ये हरे देख। ए, मोर डौकी बे। काम तो हो जाही ना? सारा काम। दिखत किसे नहीं हे, भाग गे का सारा मन? दिखत तो नहीं हे। सुन ना भाई, अभी करवा दे ना बे बेचारा बे। ए आही मोरे सुरता ए मोर जान, आही मोरे सुरता ए मोर जान। वाह राकेश भाई, वाह, वाह। जा हाथ ला धो के आबे बे जल्दी। आत हंव रे। टमक टमक चले टूरी मटक मटक पूरा माहौल। ओ भाई सुनील, का हो यार? तोर सेटिंग ला ते चिता दे यार। का हो गे भाई? तेकर दाई लेके मोला ना आधा रात के बुला के नहीं दऊं कहिस भाई। चल बे, तू मजाक करथस। अबे तेकर दाई अपन घर वाला तक के सामने में नहीं दिस बे, का इज्जत रहेगी मोर? मैं नहीं सोचे रहें कि मोर सेटिंग मोर संग ऐसना करही के। जब ले धोखा दिए मोला। वो मोर सेटिंग हे, मोला दिही, तोला का दिही? अबे तो जब नहीं देना रहितिस तो मोला बोल देतिस, मैं का उहाँ करे जातेंव? का इज्जत रहेगी मोर में सबके सामने में? ते का के बात करत हस ते बे? अबे का बात बे, मात्र एक कटोरी के बात रहिस बे। का कटोरी कथस बे, मोला एक समझ नहीं आत हे। अबे सारा, कल रात मोला वो कुकरी खाए बुलाए रहिस, नहीं दिस भाई, तेकर दाई सिरा गे कहि दिस। ले, तो, का कुकरी बे? सारा कुकरी साग, तैं का सोचत रहे? मैं आने सोचत रहे भाई रे, के भाई, आने सोचत रहे यार भाई यार। चल बे सारा गंदा सोच के। मैं अक्षय कुमार। तो मैं का करा? ये का फूकत हस तैं? ये सिगरेट हे। कौन से कंपनी के? ये चंदोर कंपनी के। बात के करते हैं, चंदोर? हाँ। ले, कतका के आत होही ये? ये 50 रुपया के। 50 रुपया? और एक दिन में कतका फूक लेथो बे? ये 10-11 ठा। 10-11 ठो? मतलब एक दिन के होथे 500, महीना के यही कुछ 15,000। तोला पता हे तैं 15,000 में का कुछ कर सकत हस? पता हे भाई, यही कि मैं पैसा ला बचा लहां, अपन घर वाली मन के मस्त देखभाल करहां का। अबे नहीं। हाँ? सारा यही 15,000 में, हाँ। तैं 15 ठो गांजा के पुड़िया ले सकत हस। 15 ठा? 15 ठा। हाँ। तो तोला पता हे, ये दादागिरी, हाँ। सिगरेट पिए में नहीं, गांजा फूके में हे। हाँ। गांजा फूक साले ला। ए, गांजा फूक।